तो ले भाई दोस्तों, राम राम सारां नै, मैं थारा मोंटी यूट्यूबर, एक बार फिर स्वागत करूँ भाई थारा नए व्लॉग में। तो भाई ग्राउंड में आ ली थी, रेस रास मार ली, प्रैक्टिस कर ली भाई। मैं देख कैमरा खोल दे, माखी आ जाए यार, बिरान इतना के देखिए। तो भाई खेत में चलते हैं, काका पवन का फोन आ लिया, नु लिहाज मन की तो गमी न जाना है। तो बखत तै ज्वार जूर काट ले। दादी राम राम। बखत तै ज्वार जूर काट ल्यावां भाई, ठीक सै। तो 5 बजे दोस्तों देख ले, 5 बजे थारा भाई रेस रास मार के उल्टा हो लिया है, ठीक है। इब खा पी के केले, पी के दूध, और चलते हैं खेत में। ओह, काट कूट के बांध के घाल दिए भाई गड़ोची में। देख, 6:30 का टाइम हो गया सवेर का। 6:30 हो गए? हाँ, 6:30 हो गए। और अपने बड़े भाई साहब राजेश जी आ चुके हैं, ये बैठे हैं हमारे पास। और भाई साहब कैसे हो? बढ़िया है जी, बहुत बढ़िया। सभी भगत मिलकर बोलेंगे, बोलिए बाबा शेरनाथ जी महाराज की जय हो। बाबा, एक लंगवाड़ा ने तेरे भगत की आईडी हैक कर ली। देख, आज नहीं बनावांगे, ठीक सै? ठीक है बाबा, राम राम है। देख भाई, ओडड़ ज्वार होगी थारे भाई की, दिखे है ना? बहुत पानी लाए हैं भाई, इसमें बहुत मेहनत करी है। और यो देख भाई, सारा का सारा एक किल्ला में कंप्यूटर गोड़ी मरवा दी है। ये भी इसमें राम बरस जा तो जी सा आ जा, देख ले धुर की धुर। सही काम हो गया कि भाई, सारा में कंप्यूटर गोड़ी मरवा दी है। देख भाई, तमने आज रोजा का नुकसान दिखाऊंगा। देख, जमा छड़ मचा राखी है, दिखे है? यो नू गेड काटे हैं भाई रोज। देख, सारी बेल खराब कर राखी मेरी, देख, कर राखी ने सारी बेल खराब। यो देख ले, ये बाड़ी में बेल गेर राखी। ये देख, मिंगण भी पड़े उनके, ये देख, ये रे, दिखे? ये देख, कुकर छड़ मचा राखी बाड़ी में भाई, देख कितनी दूर तई। नू नुकसान कर रोज, देखिए, सारी की सारी बेल खराब कर दी है। देख, उड़ता उड़ती चला जाता, मागे ती सारी सब्जी खा राखी है। यो नुकसान करे भाई रोज। ये देख ले, जमा ताजा मिंगण कर राखी है भाई। ये देख, रात के मिंगण है, ये जमा ताजा मिंगण है। ये देख, असल तो ये सवेरे 4-5 बजे के होंगे। ये देख भाई, रोजा के मिंगण है, ये रोज की लीद बोल रहे हैं इसने। देख, मरा बटा जमा ताजा मिंगण है, देख ले, नू नुकसान करे भाई ये तो यार। रोजा ने तो अच्छा नुकसान कर दिया यार, के करूं भाई, घणी ये बेल खा के रहे। ये आगे दिखाऊं किस तरह कर रख्या, ये देख, खा के ना आगे आगे था। ये देख, ये देख, अनगिनत है इसी इसी भाई। ये देख, ये देख, ये देख, ये तो थोड़ी सी दिखाई है, अनगिनत है। ये देख, ये देख, सारी बेल खा गए भाई रोज। के इलाज करूँ यार, समझ में नहीं आती यार। ये देख, ये देख, सारी बेल खा गए। के इलाज करा भाई? ये देख ले भाई, दो चार तो तोरी पाई हाँ आज, पहली सब्जी है थारे भाई की, ठीक है। एक यो कोहला पाया है भाई आपां ने, इसकी बेल सूख गई थी, देख नाकू सूख रहे जमा, फिर मैं तोड़ लिया इसने, ठीक है। दो ये काकड़ी है, मतीरे से हैं, ये नू कही थी उसने, बोले वो पंजाब का बीज है, और इसकी सब्जी बना, कच्चा भी खा जा और मीठा हो, और यह बात सही कही थी उसने। मैंने तीन चार बार सब्जी भी बना ली, और इसने काट के खाओगे इतना मीठा भाई साहब, ये बहुत जबरदस्त। तो इसकी सब्जी बनावांगे भाई घरां जाके, ठीक सै। देसी सौदा देख ले, बिना कोई मतलब कुछ नहीं इनमें, जमा देसी प्योर सौदा है भाई यो। जै देख ले भाई गाम आळो, बुआणी खेड़ा रजभाया में तै रेती घालण लाग रहे सैं। हाँ भाई, किसकी परमिशन ले राखी है तमने? इसमें कोई परमिशन की जरूरत नहीं, इसमें मन बनाने की जरूरत है बस। मन बनाओ, कसी ठाओ और 5-10 कट्टे ले आओ और एक जना और गबा गब घालो और ले जाओ। फ्री का माल है जी, फ्री का माल। लूट ल्यो, लूट ल्यो। ये देख ले भाई, कसी जा कट्टे का मैं और भर भर के ल्या के ट्राली गदा के धर देंगे। नो भाई, किते ठाण ठूण पक्के करने हो, किते और किमें करना हो, कुआ कावा पक्का करना हो। बढ़िया रहती है। बढ़िया लिपाई में छाण का अपने, फिर नु कह मिस्त्री के पसीने आए दे यार। क्या करे मिस्त्री को, आ रहा जब आली ना ले गया भाई। पाठा मार जिया दोस्तों। तो भाई दोस्तों, आपा घरां आ लिए हैं भाई। आ रही भाई, गंठे टमाटर काटे हैं, इन पर नून मिर्च छिड़क लिया भाई। धनिया भी गेर लूं के? ले तो नून कड़ा है। ले भाई, रोटी खावांगे दोस्तों। और देख, यो कोंदरा लिया हूँ भाई, इसका सवेरे रायता बनावांगे। एक यो छोटा सा कोहला है, इसका सामने सब्जी बना लें भाई। ले, लासी ले दे मेरी खातर। तो भाई दोस्तों, रोटी खा लो, रोटी आई है ताज़ी ताज़ी। और अपने पास गंठे टमाटर काटोड़े हैं भाई, सारे भाई आनंदा है। आ जाओ, देसी खाना, सिंपल खाना, जमा देसी, कोई दिखावट नहीं। अपना खाओ और अपना धंधा का लागो, काम करो भाई, बस। ले भाई, सानी भी काट दी गंडासा नीचे अपन है। भाई, थारा भाई नहा लिया है, अर जावां बाजार में भाई, एक तो नई सिम लेनी है, एक बैटरी लेवांगे, रात ने खेत में रुखाल करांगे तो भाई चांदना मान खातर भी चाहिएगी, ठीक सै। और कल सरसम का तेल कढवाना दे के आए थे दोस्तों, वो लेवांगे, और भी दो चार छोटे मोटे काम है भाई, तो सारे निपटा के। के है बता, इनके काम कौन समझा भाई? बस ये काम है इनके, मोटर का ला दे, फलाना ले दे। ले भी दोस्तों, अंकल की दुकान पर आ चुके हैं आपा। और अंकल की बहुत पुरानी दुकान है भाई, घणी पुरानी दुकान है। आड़ा सरसम कढवाण लाग रहे हैं। हाँ, जाटू लुहारी के दूर दूर के आड़ता हूँ भाई, अंकल धोरे। बुआनी खेड़ा वाले तो जानते होंगे खासकर। ले भाई, देख ले ताई वाले, इसमें तो बांध लिए खल कट्टा में, ठीक है, जो सरसम की बची डांगरां न चरावांगे। और पिप्पा और या कैनी तेल की भरगी भाई, 48 किलो सरसम में तो, ठीक सै। तो ले भाई दोस्तों, मेरे चाचा पवन वाली दुकान पर आ रहे थे आपा। देख, या बैटरी ली थारे भाई ने रोज जाए रुखाल खातर, मात्र एंड मात्र 600 रुपए की। बुआनी खेड़ा वाले और रोज बजाने हो तो देख लियो, या बैटरी ले आओ भाई। ले भाई, देख ले, एक बार यहाँ पर मेरे मामा मुकेश धोरे है। अपनी खाट का सेरू टूट गया भाई, सेरू लेना पड़ा दोस्तों, और उस वा खाट भरवा के फिर वा खेत में गेरनी पड़ेगी, जिब रोज रुखाल होगी भाई। और मामा ठीक सै? हाँ, ठीक भाई। तो भाई शुभम भाई धोरे आ रहे आपा, ठीक है, इस पै आपा ने सिम ली जियो की भाई, आज नई इंस्टाग्राम आईडी बनावे दोस्तों, तो हमने मेरा पुरानी तो अपनी डिलीट हो ली है। अरे भाई, यो नाइंसाफी करे यार, देख, 200 रुपये ले सिम के, अरे कोई भी एलिसेशन कंसेशन नहीं करता यार, ये देख। ठीक है शुभम भाई, है। देख भाई, बाजार में तो पकड़ी है फिर स्कूटी। देख, ओके जुगाड़ लिया भाई थारा भाई। फिर पकड़ ले, पड़ेगी, पड़ेगी, पड़ेगी। इल्ला मारता हेड रे गोतिल्ला, झुंड की तई झुंड बिल्ला। ये देख चाचा, पाइप ले आया हूँ और इसका खेत में जुगाड़ करूँगा इब। तो ओ तेरी बेइज्जती का, वो ढक्कन गया भाई, गया तो गया भाई। इब देखियो तो हम के जुगाड़ करूँगा, ठीक है? जो गया तो वो गया, इब के इलाज है। देख ले भाई, मेरा दादा और मेरी दादी आज कट्ठे बैठे सैं जमा। दादी राम राम। ठीक सै? वो सूर्य ग्रहण कोनी हुआ करै, 5, 6, 10 साल में दिख्या करै, नू दिख्या भाई, देख ले। मखौल, मखौल करूँ दादी, मखौल। हाँ। ठीक सै दादी? ठीक सै जमा। सारे दर्शक देखण लाग रहे दादी तने, क्यों कड़ो कड़ो के लोग देखण लाग रहे हैं। अच्छा। उन सारे ने के कहना चाहोगी तू? एंडी मेरी दादी। थारा धन्यवाद। एंडी मेरी दादी भाई। ये देख ले भाई, आड़े भाई बेलगिरी का जूस काटने लाग रहे थे। हाँ, क्या है? एक्शन, एक्शन देख ले इनके। बेलगिरी का जूस काटा भाई इनने, चल। इन्हें गेल गेल चल रहा है कि मैं थ्या होगा कि नहीं थ्या होगा बेरा ने। ओले, ओले, मेरे काका की रसोई देख ले भाई। ये ले, ये ले, ये ले, ये सिस्टम पाड़ देंगे लाडले। बाबा की। हाय, हाय, हाय। मोए, मोए, मोए। ये रजेज पदर के मुट्ठी भर के, रजेज पे कौन सुआवेगा? अरे तेरा आंडे चूने गल्या ढकने में, तू किस पे टूक पुआवेगा? पकड़ लो, पकड़ लो, ये ले, ये ले, भाजगी सूडी, भाजगी, ये ले। ये ले, ये ले, फिर भाजगी, ये ले, ये ले, ये ले, ये ले, ये ले। ये देख ले भाई दोस्तों, आज की बहुआं के संस्कार, आज भी इतनी बढ़िया बहू। हाँ भाई, देख ले सासुआं के अर दादसां के पां दाबे हैं भाई, अर नहीं तो आजकल इसे सीधा लठ मारे हैं दादी। छुटिए, राम राम कर दे गाइस ने एक बारी। कर दे, कर दे। हाँ? ना, राम राम कर दे। तो भाई, हाँ। नून से पत्थर सा होयो। आपां आपणी धानां की प्योद मा ली है भाई, प्योद भरी है इब। और किसे ने बताई थी, यो एक हरिया कशिश नाम का कोई सिस्टम हो है, और इसने डीएपी में मिलाकर प्योद में गेरांगे। इस तै के है, एक तो जमीन का पाणी जल्दी कोन सूखेगा, ठीक है, दूसरा बढ़वार जल्दी होगी। यो इब नया तजर्बा करके देखते हैं भाई दोस्तों, अपन पंसारी के चले जाइए, न्यू कह भाई 1 किलो हरिया कशिश दे दे साबत, और फिर मोमदस्ते में कूटणा पड़ा। पंसारी का मिलेगा और इतना मेडिकल स्टोर पे पाओगा? उसका कोन मिलेगा? किसका? कटारिया कोनी पाओ, यो तो पंसारी के ले आया हूँ मैं। कटारिया का कहे था रो। आंबर यो मोटा रख दिया तने, और नन्ना करना था, छालनी में गया। इब छिड़कांगे भाई इस धान वाली प्योद में भाई। हाँ, हाँ। भाई नई सिम लिया था आज बाजार में तै। इब उस पर भी इंस्टाग्राम कोन चलदा, मैसेज कोनी आंदा, जो ओटीपी आना चाहिए, इन्फॉर्मेशन कोड होण जो, वो कोनी आंदा यार। तो बताओ भाई, मैं के करूं? काल मेरे ला नंबर पर भी कोनी आया था, फिर इन्होंने नया नंबर लेना पड़ेगा, फिर मैं नया नंबर लिया, उस पर भी कोनी आंदा। इब यार, इब यार टेंशन होगी, इब मेरे न्यू हो गया, कदे सारा सौदा हैक कर लिया, कदे इंस्टाग्राम चल रहा ही नहीं तेरा, इब जिंदगी में ही नहीं चल रहा। तो भाई बताइयो, तम के सौदा है, क्यां तै कोड कोनी आ रहा, के करूँ, के नहीं करूँ, इंस्टाग्राम कोन चल रहा भाई। तो 1 घंटा हो गया, उनकी तो अपना कैमरामैन है, पेटी बता रहा के हो गया। भाई किमे कोनी होया, सवेरे बताऊंगा इसने। कह तो तै आज नई सिम लिया नी, इस पे मैसेज मूसेज कोनी आंदे होंगे। तो मैसेज आ रहे हैं यार, सिम एक्टिवेट हो रही, सिम एक्टिवेट का कॉल होवे है, लेकिन कह तो एक सौदा पावा तो इसने वाईफाई जोड़ रहा, फोन का नेट चला करना पड़ेगा। चला फिर फोन। कह तो यो सौदा हो सके है। काल ओड़ा फोन का नहीं चला रहे थे। हाँ, तो तेरी सिम पे तो आ गया था, फिर तेरी सिम पे कोड कोनी आ गया था, फोन का नेट चला तने। फिर वो न्यू दिखावा था कि तेरी सिम पे चल रहा, दो अकाउंट बन रहे पहले। अच्छा, अच्छा। हाँ, ज्यां तै नया नंबर लेना पड़ा। चलो भाई, ठीक सै, तो फिर देखां, हाथ जुगाड़ दिखा। सवेरे देखांगे। तड़कै करते हैं फिर अकाउंट ओपन, ठीक है, नया। फिलहाल के लिए रोटी खावां, सारे भाइयां ने हाथ जोड़ के राम राम भाई। थारा भाई छोटा भाई है, थारा भाई ने सपोर्ट करियो। 2.5 साल की मेहनत में इतने फॉलोअर जोड़े मन्ने, इतने भाई मन्ने मेरा प्यार तै आकर्षित करे, मन्ने इकट्ठे करे, वो सब मेरे तै जुदा हो गए भाई। तो मैं चाहूँ वो कल फिर मेरी आईडी पर मेरे धोरै आ जियो, फिर एक एक नंबर की वीडियो दिखाऊंगा तमने, ठीक सै? दादू राम सतराम। बोलिए बाबा शेरनाथ जी महाराज की जय हो।